बूथ वूथ मैनेजमेंट सब रेडी हो गए ना आपके धरसीवा से? पूरा धरसीवा। हाँ, चर्चा है कि धरसीवा से लड़ूंगा। पाटन काबर नहीं? छत्तीसगढ़ महतारी के बेटा बेटी मन हुकुम दिही कि दे चुनाव लड़ही। अरे आप ला चुनाव लड़े बर की, त आप ला चुनाव लड़वा देबो। मैं पत्रकार आदमी हूँ, कहाँ लड़ाऊँ मैं? ये राष्ट्रीय राजनीतिक दल मन छेंकही तो निर्दलीय लड़े से तेकर बाप नहीं रोक सके। ये लोकतंत्र हमारा। अभी आप लगातार दौरा करत हो, संगठन ला मजबूत करत हो, चुनाव पूरा तैयारी हो गई, मतलब चुनाव लड़ना चाहिए। ये महतारी के जेन फोटो के निर्माण, एकर जोन हमन जोन कल्पना करेन, ये छत्तीसगढ़िया क्रांति सेना के कल्पना है। छत्तीसगढ़िया मन के कार्यक्रम होथे, पहिली नहीं निकलत रहिसे, लेकिन अब ऐसे हो गए कि खुद से निकलथे और चार झन धर के तको आथे। वो तो पता चलही आज कतका जान बवंडर मचना है, कतका तूफान आना है। और भैया 2023 के चुनई में बघेल जी, अतना भीड़ एकर पहिली अउ देखे रहो का आप भिलाई में? 15 साल के सरकार ला 15 सीट में समेटे के दम यदि कोनो संगठन में छत्तीसगढ़ के, तो वो छत्तीसगढ़िया क्रांति सेना है। लेकिन छत्तीसगढ़ सरकार कथे कि हमार कारण छत्तीसगढ़ियावाद छत्तीसगढ़ में फैलिस हे, हमन तीजा मनावत हन, पोरा मनावत हन। ये बात भाजपा के अंधरा मन ला नहीं दिखत हे कि कांग्रेस के अंधरा मन ला नहीं दिखत हे। और अमित बघेल 90 ठी सीट में चुनाव लड़वाही। लड़वाही एकदम डन है। जोरदार डन है। क्रांति सेना अपन बैनर पे नहीं लड़े, लेकिन लड़वाही। लड़वाही। आपके लड़ना तय है ना? व्यक्तिगत अमित बघेल के लड़ना के विषय में बीजेपी वाले मन तको कहा थे, कांग्रेस वाले मन तको कहा थे कि बघेल जी शांत है अभी करके। जय जोहार संगवारी हो, जैसे कि आप लोग पता है कि आज भिलाई में जबर हरेली निकले गए हैं और 2-3 साल बाद हरेली की रैली निकलिस हे, काबर कि 2 साल कोरोना काल हो गए और 1 साल अमित बघेल जी जेल में रहिस हे, तो ओकर कारण जो है रैली नहीं निकल पाइस हे। 3 साल बाद निकले हैं और अतना भव्य निकले कि अब तक के इतिहास में सबसे ज्यादा भीड़ हवे। पूरा भिलाई में सेंट्रल एवेन्यू जो है पूरा पैक है छत्तीसगढ़िया क्रांति सेना के लोगन मन के कारण और छत्तीसगढ़िया लोगन मन के कारण। हमारे साथ अमित बघेल जी हवे और खुद एक बार पहली समय से, मतलब शुरुआत से लेकर अभी तक मौजूद हवे। बघेल जी, अतना भीड़ एकर पहिली अउ देखे रहो का भिलाई में? एला भीड़ कहना गलत है। जी। छत्तीसगढ़ महतारी के दीवाना मन आए हैं यहाँ, छत्तीसगढ़ महतारी के आजादी के सेनानी मन आए हैं यहाँ, छत्तीसगढ़ महतारी के बेटा बेटी मन आए हैं यहाँ, और अपन छत्तीसगढ़िया पहली तिहार ला दुर्ग में, भिलाई में मनाए खातिर जुरियाए हैं। और ऐसने छत्तीसगढ़ महतारी के दीवाना बेटा बेटी मन अभी बूढ़ा देव यात्रा में भी, अभी जबर हरेली में भी, और बहुत अकन कार्यक्रम मन में छत्तीसगढ़िया क्रांति सेना के मया दुलार छत्तीसगढ़ महतारी के बेटा बेटी मन देथे। अब लोगन मन निकलत हे, जैसे छत्तीसगढ़िया मन के कार्यक्रम होथे, पहिली नहीं निकलत रहिसे, लेकिन अब ऐसे हो गए कि खुद से निकलथे और चार झन धर के तको आथे। ओहू दिखत होही रैली में। बिल्कुल दिखत हे। अब जागृति धीरे धीरे अपन छत्तीसगढ़ियावाद, अपन संस्कृति, अपन भाषा, अपन तीज तिहार बर मया तो रहिस हे, लेकिन इजहार कैसे करिन, देखाइन कैसे, ये कभू वो ठौर मिले नहीं रहिस हे। छत्तीसगढ़िया क्रांति सेना ये अवसर दीस और पूरा छत्तीसगढ़ के कोंटा कोंटा से छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन ये कार्यक्रम में उपस्थित होकर के अपन तिहार ला सब झन एक समाज मिलके, छत्तीसगढ़िया समाज मिलके, छत्तीसगढ़िया समाज बन के मनावत हे। लेकिन छत्तीसगढ़ सरकार कथे कि हमार कारण छत्तीसगढ़ियावाद छत्तीसगढ़ में फैलिस हे, हमन तीजा मनावत हन, पोरा मनावत हन, गेड़ी चढ़त हन, तो आप का सोचते हो कि छत्तीसगढ़िया क्रांति सेना कारण हरे कि वो छत्तीसगढ़ सरकार के कारण हरे? भाई जी, ये प्रश्न है एकदम बेमानी है। हाँ। छत्तीसगढ़िया क्रांति सेना के जन्म कब होहे और मुख्यमंत्री कब बने हे, ये दोनों ला आप तय कर लो, ओकर बाद पता चल जाए। लेकिन अडॉप्ट, बस ये बोल सकते हो कि छत्तीसगढ़िया क्रांति सेना कारण भूपेश बघेल अडॉप्ट करिस एला। हाँ। हाँ। ये तो सार्वजनिक है। हाँ। एमा श्रेय लेके मामले नहीं है। छत्तीसगढ़िया क्रांति सेना शुरुआत, शुरू दिन से जब भी छत्तीसगढ़िया क्रांति सेना के बैठक होइस तो सबसे पहले छत्तीसगढ़ के महतारी, जेला आज सरकार ह राजगीत बनाए हे अरपा पैरी के धार, छत्तीसगढ़िया क्रांति सेना शुरुआत करिस। छत्तीसगढ़ महतारी के जेन आज फोटो सरकार बउरत हे, अभी देश के प्रधानमंत्री आ रहिस, वो बउरे हे। भाजपा वाले मन पहली बार अपन मंच पे छत्तीसगढ़ महतारी ल जगह दिस हे। ये महतारी के जेन फोटो के निर्माण, एकर जोन हमन जोन कल्पना करेन, ये छत्तीसगढ़िया क्रांति सेना के कल्पना है। ओकर बाद जबर हरेली रैली, तीजा पोरा, ये छत्तीसगढ़िया क्रांति सेना सरलग नवा रूप में रोड में आके मनाए के संस्कार छत्तीसगढ़िया क्रांति सेना छत्तीसगढ़िया मन ला दिस। तो सरकार ला लगिस कि एमा करंट है, एमा दम है, तो एला अगर हमन एडॉप्ट कर लेबो, एला हमन अपन मुख्यमंत्री निवास में मना लेबो, तो हो सकथे छत्तीसगढ़िया मन हमन ला यही सब चीज ला देख करके वोट दे, ऐसे कहिके एला करत हे, और एमे कोई बुराई नहीं है। अगर छत्तीसगढ़ के मुख्यमंत्री छत्तीसगढ़िया तीज तिहार ला भले छत्तीसगढ़िया क्रांति सेना ला देख के मनावत हे, कोई दिक्कत नहीं है, मनावत तो है और बहुत अच्छा बात है और मनाना चाहिए, लेकिन अतके में ही वोट के कैलकुलेशन बिल्कुल नहीं करना चाहिए। बघेल जी, जैसे आप तेज तर्रार हवो, तर्रार थोड़ा कमजोर नजर आथे, मतलब वो जो बयान आप जारी करो और जो एग्रेशन रहा है आपके, अभी शांत शांत चलत हो। बीजेपी वाले मन तको कहाथे, कांग्रेस वाले मन तको कहाथे कि बघेल जी शांत हे अभी करके। ये तूफान के आए से पहली शांति हरे का? वो तो पता चलही आज। हाँ। कतका जान बवंडर मचना है, कतका तूफान आना है। हाँ। और भैया 2023 के चुनई में, 2018 के चुनई में छत्तीसगढ़िया क्रांति सेना के बहुत महत्वपूर्ण भूमिका रहिस हे। 15 साल के सरकार ला 15 सीट में समेटे के दम यदि कोनो संगठन में छत्तीसगढ़ के, तो वो छत्तीसगढ़िया क्रांति सेना है। छत्तीसगढ़िया क्रांति सेना और छत्तीसगढ़िया समाज मिल करके 15 साल के सरकार ला 15 सीट में समेटे है। छत्तीसगढ़िया क्रांति सेना और छत्तीसगढ़िया समाज मिल करके ये जोन 5 साल के सरकार है, तेला पांच सीट में समेटे के काम करही। एकरे सेती बीजेपी वाले मन कथे का बी टीम बोलथे कांग्रेस के, भूपेश सरकार की बी टीम बोलथे छत्तीसगढ़िया क्रांति सेना। बीजेपी वाले मन बोलथे, कई झन मन आरोप लगाथे कि क्रांति सेना जो है कांग्रेस के बी टीम हरे। आपो बघेल, दाऊ जी तको बघेल, तो रिलेशन निकाल लेथे। रिलेशन निकालथे। नरेंद्र मोदी, नीरव मोदी, एमा रिश्ता निकलथे का? सोनिया गांधी, महात्मा गांधी, एमा रिलेशन निकलथे का? तो वैसने अमित बघेल और भूपेश बघेल में कोई रिश्ता नहीं है। मैं एकर पहली भी कहे हूँ, आज भी कहत हूँ, यदि दोनों में कोई रिश्ता होही तो आप रिश्ता निकाल सकत हो। चुनाव की रहिस बात बी टीम के, तो जब भाजपा के शासनकाल रहिथे तो हमन कांग्रेस की बी टीम रहिथन, कांग्रेस के शासनकाल रहिथे तो हमन भाजपा के बी टीम रहिथन। और यदि हम कांग्रेस की बी टीम हन तो 6 महीना कौन सा बी टीम ला जेल भेजे जाथे, कौन सा लूट हत्या बलात्कार करके जेल गए हन? छत्तीसगढ़ महतारी के लइका मन के संग में होवत अनाचार अत्याचार, जल जंगल जमीन, हसदेव के जंगल ला काटे के विरोध करत करत जेल गए हन। अगर बी टीम होतेन तो हमन ला जेल कार भेजतीन? तो ये बात भाजपा के अंधरा मन ला नहीं दिखत हे कि कांग्रेस के अंधरा मन ला नहीं दिखत हे, बल्कि मैं आपके चैनल के माध्यम से कहना चाहता हूँ कि छत्तीसगढ़ियावाद बर कांग्रेस और भाजपा छत्तीसगढ़िया क्रांति सेना के बी टीम है। फॉलो करत हे ओमन। फॉलो करत हे, हर चीज ला फॉलो करत हे। आज छत्तीसगढ़ी में देश के प्रधानमंत्री बोले बर मजबूर हो जाथे। जय जोहार से शुरुआत हाँ, करत हे। जोहार के शुरुआत करत हे, छत्तीसगढ़ महतारी के जय कहत हे। हमर पुरखा देवता मन ला अब सुरता करे के चालू करे हे, पुरखा के सुरता करत हे। तो ये सरलग, ये सब बूता छत्तीसगढ़िया क्रांति सेना शुरू से करत आवत हे, ओकर पाछू पाछू दोनों राष्ट्रीय राजनीतिक दल नकल करत हे। तो अभी आप लगातार दौरा करत हो, संगठन ला मजबूत करत हो, चुनाव पूरा तैयारी हो गई, मतलब चुनाव लड़ना छे? छत्तीसगढ़िया क्रांति सेना गैर राजनीतिक संगठन है। ये बार बार मैं छत्तीसगढ़ के, छत्तीसगढ़ महतारी के बेटा बेटी मन ला कहत हूँ कि छत्तीसगढ़िया क्रांति सेना चुनाव नहीं लड़े। छत्तीसगढ़िया क्रांति सेना ये स्पष्ट है। हाँ, स्पष्ट है। ये बड़ा ब्रेकिंग है मतलब। छत्तीसगढ़िया क्रांति सेना चुनाव नहीं लड़े, छत्तीसगढ़िया क्रांति सेना चुनाव लड़वाही। लड़वाही मतलब कहीं ना कहीं आप मन पदाधिकारी मन लड़ही ना चुनाव। छत्तीसगढ़िया क्रांति सेना के पदाधिकारी मन तय नहीं करे कि चुनाव कौन लड़ही। छत्तीसगढ़ महतारी के बेटा बेटी मन हुकुम दिही कि दे चुनाव लड़ही। अरे आप ला चुनाव लड़े बर की, त आप ला चुनाव लड़वा देबो। मैं पत्रकार आदमी हूँ, कहाँ लड़ाऊँ? मैं बोला कहाँ लड़वाही, मैं पत्रकार आदमी हूँ। छत्तीसगढ़ महतारी के बेटी बेटा मन के हृदय ला आप जानथव। तो तोर हिसाब से, आप मन के हिसाब से कहाँ लड़ना चाहिए, बता दो, बोला। मजाकी अंदाज में। छत्तीसगढ़ में 90 ठी विधानसभा है, जेन जगह में भांट डारहू, छत्तीसगढ़िया क्रांति सेना संग दिही आप। मैं एक सवाल, चुनाव ना लड़े कोई प्लान नहीं, मोर प्लान नहीं है, लेकिन बघेल जी कहाथे, वो में कोई बात हुई एकर तरफ से, मैं नहीं जानों। बघेल जी, बूथ वूथ मैनेजमेंट सब रेडी हो गए ना आपके धरसीवा से? पूरा धरसीवा। हाँ, चर्चा है कि धरसीवा से लड़ूं। पाटन काबर नहीं, दुर्ग ग्रामीण काबर नहीं, हाँ। दुर्ग शहर काबर नहीं, रायपुर में चार ठी सीट है वो काबर नहीं, छत्तीसगढ़ के 90 ठे विधानसभा है ओमा काबर नहीं, सिर्फ धरसीवा काबर? तो पाटन में नजर है का? छत्तीसगढ़िया क्रांति सेना 90 ठिन सीट हावय और अमित बघेल 90 ठिन सीट में चुनाव लड़वाही। लड़वाही एकदम डन है। जोरदार डन है। क्रांति सेना अपन बैनर पे नहीं लड़े, लेकिन लड़वाही। लड़वाही, बिल्कुल लड़वाही है, गैर राजनीतिक संगठन है, लेकिन राजनीतिक संगठन बनाए में कतका बेरा लगथे, और राजनीतिक संगठन बनाए बर ये राष्ट्रीय राजनीतिक दल मन छेंकही तो निर्दलीय लड़े से तेकर बाप नहीं रोक सकय। ये लोकतंत्र हमन ला। ये बड़े ऐलान हो गए कहीं ना कहीं। हाँ, हाँ, हाँ। आज हरेली के दिन से पहली। हाँ, हाँ, बिल्कुल। राष्ट्रीय राजनीतिक दल मन चाहत हे कि क्षेत्रीय राजनीतिक दल झन बनय, ओकर मन के पेट में पीरा होवत हे। छत्तीसगढ़ में क्षेत्रीय राजनीतिक दल बनही, त एकन मन जेन मन संसाधन के लूट मचावत हे, छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन के हक अधिकार ला नंगावत हे, वो बंद हो जाहय। ये भय से सब झन एला रोके अउ छेंके के कोशिश करत हे, लेकिन छत्तीसगढ़िया क्रांति सेना ना ककरो छेंके में छेंकाय, न ककरो रोके में रोकाय। ये गुंडाधुर, वीर नारायण सिंह, राजा गुरु बालक दास, डॉक्टर खूबचंद बघेल, राजमोहिनी देवी, हमर राजिम दाई, एकर मन के औलाद मन के संगठन हे। हमन ला कोनो रोक नहीं सकय, कोनो छेंक नहीं सकय। आपके लड़ना तय है ना? व्यक्तिगत अमित बघेल के लड़ना के विषय में एला मैं तय नहीं करंव। हमर में लोकतंत्र हे अउ लोकतांत्रिक ढंग से हमर कोर कमेटी तय करही मोला लड़ना हे कि मोला प्रचार करना हे। चलो ठीक है, तो अमित बघेल जी से बहुत सारा बात कर डलेन, बहुत सारा विषय में बात करे हैं। चुनाव के लेके सबसे बड़े ऐलान करे हैं कि ए दारी जो है चुनाव लड़वाही और चुनाव लड़ही कि नहीं लड़ही ओकर बारे में बाद में फैसला करही, लेकिन इतना तय है कि चुनाव में छत्तीसगढ़िया क्रांति सेना बड़ा उलटफेर कर सकथे, छत्तीसगढ़िया क्रांति सेना बड़ा समीकरण बना सकथे। तो ये वक्त बताही, हमू मन आगू बताबो। लेकिन आज जबर हरेली की रैली है भिलाई में, पूरा सकलाए हावे, पूरा सेंट्रल एवेन्यू पैक हावे। तो बने रहो भिलाई टाइम्स के साथ में, बाकी पूरा अपडेट हमन आपला ये माध्यम से देबो। जय जोहार।